ମାଙ୍କର ବିଲ ପକେଇବ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ବିଲ ବୁଝିଲ। ମାଙ୍କର ଜମିରେ ଚାଷ ହେଲେ ମାଙ୍କର ଭୋଗ ଲାଗିବ। ଆଦା ହେଲେ ଭୋଗ ଲାଗିବ ନା ଅତି ଭୋଗ ଲାଗିବ। ଗଙ୍ଗା ଯମୁନା এই বর্ষর ভায়োলিন হব আরে মা হলে মিলা আজ ভাই বলু গায়ে এইটা গান গাইব বালিকা বধ আমার হচ্ছে মুখল ভাই এই গোটে গান গাইব বালিকা বধুর এইটা ভায়োলিন হব এই খবর हेलो दीदी अरे सुकुआड़ी किलो सुकुआड़ी जो अरे दंडनाट बाइलाठू पाटिरे किछि बाजी नथिला तू आज आलु जे की सुकुआड़ी किलो अरे फोन लागिछि रे हां ए पोरो किया ऑटो वाला को कहली दे हां अरे बापा से
ମାଉସୀରେ ରଖେ ବେଲା କରୁ ଏ ଗଠକା ରାଣୀ ରଖିତେ ଲାଗିରେ ଇଆଡେ କୋଇନ୍ତି ଆଇଲୁ ଲୋ ଚଢା କହିଲେ ହେଲା ରେ ବାପା ଏ ବୋରକିଆ ଟାଇପରୁ କହିଲି ସେଠା ତାକୁ ମାରୁ ବେଲା କରୁ ଏ ଗଠନଗର କିଏ ନବରେ ମୋର ହେଲେ ଗଠନଗର ଆଇଲୁ ନା ହେଲେ ସୁକୁ ଆଣିଛୁ ଗଲା ଥର ଯାଇଥିଲି ଯେ ବାକି ପଇସା ତ ମିଳିଲା ନା ଆଉ ଚବୁ ଓରୁ ଦେଇଦେଲୁ ଚୁକୁଆ ହଇଲେ ଦଣ୍ଡ ବାଜି ସବୁ ଛିଟିକି ଛୁଟିକା ସବୁ ଧୁଆ ହେଇଯାଇଛି ଆଉ ଚୁକୁଆ କିଏ ରଖିବଲ मेरू बच्ची खाइए तो सब चार चार सौ धुआ मजा आई जाएगी हाँ और बाकी पैसा दे दे बेटी हो बाकी दे तू सियाड़ मांगी दिया और की सुकुआन तो बता देखेगी जुबू देखे मोर बहन है रे बापा आटी देखा और आड़ी तो बोले सुकुआन हम रखी भी ना देखे भी हां सत कहू रखू तो रखी हो रखी अरे तू इमिति किती बोलছিস तू देखा बोले बस ना देखा बोले वो इमिति बोले नुकटा देखले से ना तुम बोली गाऊ गाऊ ठीक अछि बस अरे हां એટલે કાઈ की સુગા બાપ સાંભળલા ये एटा खोई गला एटा बुडी खोई गलो खाली नुणा सोळा भरी हेई रहिची एटा नाम खोई पारी জামুরুটা চুকুয়া এইটা পুরো চাঁদিয়ে ভাই না আই নো সি নাই নাই এইটা হলে দেখবি এইটা যেটা ইচ্ছাটা যে এটা কোন ভাই দিনা ভাবছি বাজল না হাই কাটি অধিক আপনি খুব পারছে এটা কুকিল লাগি এটা কুকিল লাগি ভিতরে যে মু রকি দাদি মোর কুন্ডেই হউছি কুন্ডেই হউছি যে খাইলে ভালো গিলে বাপা কলরা পকা খাইছো যদি ঘরে মু পচারছি ভাই বাবু যদি রখিবে বলে পিতা সুখ রখিবি আউ আস চপা কেউ টুড়ি আসে গলানি আফসর রানী আলো রে চম্পা লাগি आणि चिमू चांदी जे पोळा खाई रे कमला माता आणि चिमू चांदी जे पोळा खाई रे कमला माता कोई नहीं बाजी जाई करी बला सोरी सता तुझे पाटी देई करी राईता करिले लागिबो मजा आसा आसा सोनारानी पाके उठुणी आसी गलानी आसा आसा हेलो ए खाई दो हेलो ए कौटुनी सियाड़े कोइलो सियाड़े कोड़े यारे दंड नाच चालू हौ काली की मागू एबे जा बड़ा बोललानी आ काने तुलछु सलारानी चंपा के उठुणी आसी गलानी आसा आसा सतारानी बामण मा ठेराई सिड़ी ए केउटुनी शाशुरा तो किमिति मत বেশি দূরে জন টাণিও নি আমার নীলেশ কোড অଛନ୍ତି আমার আমার সাঙ্গ গোটে গোটে খোঁজ হতি যাইছি ए केउटुनी सिड़ी बामण महरा अगरे गोसेहरा मा सावणी केळ खाली मागे तांकर जोर होबे টাণিও গেছে বাটা केउटुनी मागे पेट काढ दला किया बाकी पडतात ए याडा लो
बाकी पैसा दे दो वहाँ पे माइक मत लेके जाओ, आवाज आएगा। हाँ, दूर এই নাইট লেট হওয়া আজ নাইট রে জাম ইতি পকা গেল হ্যাঁ ভগা বলো দিটা পকা দে ধরো দিটা পকাই দাও সুপড়ি করে দিও আনলো পড়া লাগি ও ও কম তো কথা দে না হ্যাঁ ধান কাটে তলে বলে মুদ্রা আছে না কত হলো দিও এবার মোহনজি সরকার আইলে যে ধান ধান বিক্রি পাইলে হল আনিও পুরো পয়সা করে দেবে রে হ্যাঁ গোটে হ্যাঁ বিয়া হয়েছে কিন্তু সে মোহন আসেলু আর ধান মন্ডি উঠেলানি হ্যাঁ বললো সেটা মন্ডি মা হ্যাঁ বাহারে বাহারে হল্লা বলে যাই হ্যালো